आधार कार्ड आण पिलर आधार कार्ड आण आधार कार्ड बेगियन काय रे मी आधार कार्ड आण काय ते आधार कार्ड आण आधार कार्ड दिले काय मग काय पेन्सिल टाकू दे बुझे नाही नाही चावल लेखी देवी पिलर आधार कार्ड आण चावल तो राग लगी दस जा पिलर आधार कार्ड आण आधार कार्ड होजला केंता हैला होजला होतला तो होता बादीर लेकी मुई होतु होतु होतला मुई भी सा मारू मारू बाचला मारू मारू बाचला आधार कार्ड बेगियन तो माँ बनी से टकी पनि आरी से पिला कता बा गलन देख काय ते से टकी आरी पिला कता बा गलानी काताय बा गला रे जाओ दिन के जाओ काय टायला जाओ ची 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 काय हला हो अरे मरी गलु कि नहीं ना काय हमारा बेटा हला नहीं देखा हो भाई ना हाँ से टकी पिला के आरी कता है गलानी बोलबा के हारी जाओ दिन के जाओ बोलते ले मरी गलु कि नहीं हले ओहो ऐसे आधार कार्ड के हो जाइला हाँ से टकी पनि से पिला हारी कता है गलानी हाँ मग ही गांठ लोग बोलते ले मोर जिसत मते में 2 लाख बिकी दे भाई ना ओहो नियाले से काता निकलन बोल को मौका मारबस के मोर देखिया तो के मारबी बे हां मारबस तो केस गाइला छे मुई नीचे सिगली आती हां सिगली तुसला दरा मोर देखिया नाही लागबो करे सोडा कायटा लागबो की तुई हां मुई मुके हां ई लेडक लागबुस हां लागबी नि यार काय बाबा रे तो केप्तान मेस भरला रे काटा तो कर केप्तान मेस भरला मेस ना भरले मिस लागबी आ लागुआ लागबो काय लागू ब्या लागू बोलकर कायटा सरदाइलिस नी हाँ। नाही कायटा सरदाइलिस नी एकदम तोर मारू कायटी मार देली बोले मोर कंपनी दायित नहीं हां तर कंपनी चेना सेटेरी सी ए दे बेटी कर तो चांदली छोका ना पिंगल बोले मोर ना ललता नहीं तुई हां मुई बोला मुई बोला कीड़ा बैगन के बेटी फिंगी दे बसबे लागबो की रे सोडा आ बे लागुआ लागबो काय नतर बाइक मिस्टर लागबो काय लागुआ लागबो काय आ बे लागुआ आर सो लागबो से बेटी अंदर तो
মরলি বেটা ছাড়, মরলি বে ছাড়, মরলি বে রে। লাত নইলা মোর ডিখিয়া দেখনি আলে 6 ফুটের ম্যাজিক বিড রাইতেরলা না পারে বলতেরলা বে ডিখিয়া না পারে বলতেরলা বে 6 ফুটের ম্যাজিক বিড রাইতেরলা তোর বুকে বসিরলি যে কলজা ডুন্ডা লোক মারতিক বে ये भाई ना আমার মুন্ডর পাই না, ई हाथ के दाला हो ইয়া তো বঙ্গি গলা পাই না, ओहो মোর গাড়ি কেনতা করে গের লাগাইবে পাই না। এই কাইটা মনুষ্যকে মারলু, হ্যাঁ মারলি কাইটা এলা বলে লেডাকে মারলু, হ্যাঁ মারবি নি আর কে তো চুমা দেবি না মারি তোকে আর মি আজ তানু সঙ্গাইবার নাইনি, কাইটা তোকে আর মি সঙ্গাইবার নাইনি। হ্যাঁ তুই সঙ্গাইলে সঙ্গা নইলে নাই মুই তো না সঙ্গাই ডিভোর্স দেবি কাইটা कायटा बोल लानी हो ডিভোর্স দেবি রে লেডা এটা উল্টাই গেলা হো। एंता আই মোকে ডিজাল করছি কোনি बोले বিবাহ করে ফুটাই বেটা। ओहो মনুষ্যকে মারলু তুই, হ্যাঁ মারলি মারলি যা কাইটা করিস করিবা যা মনুষ্যকে মারছু। হ্যাঁ মারিছি কাইটা এলা সবু মনুষ্য পিলা বেড়ি করি তোর না তানে মুই রালি করবি, এ বুবা কাইটা করবিস রালি করবি। এ বুবা এ রালি করু তুই রালি কর না টরক কর না বুলেরা কর না পিক আপ যা করিবা যা ঠিক আছে সরকোদা কর রালি কর যা তোরা এক রালি কর চল রে, কোন
चलबी कौन सी चलबी चल तो राय बगर चल हाँ चल भाई तू ही चल जा चल बे चल तो राय बगर चल ई घरे रेबा के दरकार नहीं हाँ सारू को ना दरकार नहीं ई घर के बांधी चिर सोड़ा मुई बादिची ए टैंक तोले संग डर गया क्या तू तो गोडरे मत दिया ला दोना मोर दिखिया नहीं घर के बांधी ची मुई बादिची ए माँ लेड़ा बांधिची के बे बांधी चू माटी बिचकी बांधिची हाँ के बे बांधी चिर सोड़ा 1947 मसिहारे बांधिची हाँ बांधी बेला बोली बांधी ला दोना मोर दिखिया कदली बेला और मुई बांधी रे चाटुआल सोड़ा हारी मारबूस नहीं केंता हैला से बिडरानी मक देखा नहीं लेड़ा मुई ललता ए ललता काय क्या तोर दीप लगे न लागे नि सोलता ना लगे कि ए दे डक कर लागसी बिंग खाली आई करी मसरी जैसी सी बाटे हाँ सर कोना जाइसी चल बे चल तू ही चल जा गोरे रेबा के दरकार नहीं चल बे अरे मुझे ए ये मुई जाने उधर में चल बे चल কাইটা ভাই না এটা এটা লোকমনর গিরা বলে ই করে জন লেংলাই মরি গেলা ওহো ই করে আইলুস উপড়ি মরি গেলুস তোর ভাই মতো সব ফোটরা মরি গেল কেন ইতনি চাল বেগি করে টাইম নেই মকে मौका मार कर खेलस निकाय এ গড়গড়ি কাপড় मौका मार कर खेलस निकाय তোকে ए दे ना तो देख जानिरा मुई गली बोले तो पानी गुड़ी मिलबो नहीं खरडा दारसी लापड़ी मरबुस খরটা ধরলে টেনশন নাই কারগর চার কাতে জীবের গন্ডরি সইবি रे डुरका मुआ রে লাউ মুই রে मेंडी मुआ রে কুমটা মুই रे पोड़ा नाका রে জনি মুই रे गारी मुआ রে করলা মুই रे कुकुर ततना রে মুই हाँ तू या का এদেরই মুই বলতে এলি রে এ- রে তুই ये बेहर তুই नहीं তুই ए दे मार कर खेलस निकाय চাল तू उपड़ी कर मोर तो टंडका चाबो तो गिरना चाबो तो डोनिया सब चाबो तो बेंग चाबो तो कुतरी चाबो तो होया चाबो तो कुतरी चाबो तो मेंढी चाबो তোকে নাকি হিড়ি পড়িয়া মানে বুঝো সুজা মারলা পরা বুঝো ए दे गालिन रे बंजा सोला যা রে মোর সতরি কাইটা বললা হ বন্ধা বলছি আছি। মরি গেল কি রে আন্টি নমস্কার আন্টি যাଉଛୁ কি ଆଣ୍ଟି ତମେ ତମ ଘରେ କ'ଣ ଫାଙ୍କା ଅଛି କି ଘର ଭଡ଼ା ମିଳିବ କି ମିଳିବ তোর মজে ভাই মাং বড় বড় তের লাভ দেশ
না তোর সান ভাইকে মাং দিয়াস রে বেইমান দামান মিশিকে দিয়াস যাইছি চাল চাল ডাবু নে বুঝ হ্যাঁ মুই আরে গোটা কানিবি রে তোকে বিলকুল না ডোকরে বুঝবে মোর বুঝবে যা ওইটা মনে তো এতে এটা মনে গালাই না গালাই তোকে তুই যাবে যাবে ভাই না কাইটা হইডা আত্মান্ন মদ খাইবার শিখবি হয় মদ খাইবারে শিখবি আলে ফুল পটাশ খাইবি মদ মর জীবন মদ মর পরাণ মদ খেনা ছাড়ি ভুলি গোরকে জয় লাগাই দিবি মাছি শিখ দিও ভাই না মাছি শিখ দিও গোরকে জয় লাগাই দিবি জয় লাগাইলে কোন দিলে বাসা মই কোনতে তোর বুয়াকে কাটাইলা চালে উঠাই উঠাই বসাই বসাই মারলা দুইটা পেন্ডা ললি গেলা আছে এ ননি আলা পোটার বালি ডুমা ডসলা তোর বুয়াকে বালি ডুমা Papa? Papa? মা করেছি বাবা କରେଇଛି ବାପା ତମେ ମାକୁ ମାରୁଛ କାହିଁକି ସେ କି ଦୋଷ କରିଛି ଏ ମା କଣ ହେଇଛି ମା তোর মা গলা রে এলে আইলি গায় মারানলেটা মুই নো আসি বলতে টুকিয়া ডাকি আনলা বাটনু কোন বাট খাইলু ওতরি বাটকে ওতরে বাট খাইলু হও হও ঠিক রেস্ট নে মার খাইলাটা ବାପା କଣ ହେଇଛି କଣ ହେଇଛି ହଁ ହେଇଛି ହେ ମା କଣ ହେଲା କୁହ ତୋ ମାକୁ ଜାଣା ନାହିଁ ମୋତେ ସବୁ ଜାଣା ଅଛି ହଁ କୁହ ବାପା କହିବି ବାପା ପରଦିନେ ତୁଇ କୋଉଠି ଯାଇଥିଲୁ ବାପା ପରଦିନେ କନ୍ତି ଯାଇଥିଲୁ ମୋ ସାଙ୍ଗ ଘରକୁ ମୁଁ ଯାଇଥିଲି ସାଙ୍ଗ ଘରକୁ ଯାଇଥିଲୁ ହଁ ବାପା ସେ ପିଲା କଥା ବ୍ୟାଗ ଯାଇଥିଲୁ କି ନାହିଁ ଛି ବାପା ମୁଁ ଯାଇନଥିଲି ଚୁପ୍ ଏ ମା ମୁଁ ସତ କହୁଛି ମୁଁ ଯାଇନଥିଲି ଯାଇନଥିଲୁ ହଁ ପଟୁ ବୈଶାଖୀ ଅଛି ମିଛ କହୁଛି ପଟୁ ପଟୁ କଇଦେସ ରେ ଏ ପଟୁ କହ ମୁଁ ଯାଇଥିଲି ନାଇଁ କହ ପଟୁ ମିଛ କହୁଛି ବାପା ଯାଇଥିଲି ଦେଖିଲୁ ମିଛ କହୁଛି ବାପା ପଟୁ ମିଛଟା ଯାଇଥିଲ ବୋଲାନି ନାହିଁ ମୁଁ ଯାଇନଥିଲି ମତେ ମିଛ କହିବୁ ତୁଇ କି ମୁଁ ମିଛ କହୁନି ବାପା ମୋ ସାଙ୍ଗ ଘରକୁ ଇଜ୍ଜତ ମୁଁ ବିକି ଦେଲା ସେ ଯାଇଥିଲି। ତନ୍ଦିର ମରି ଇଜ୍ଜତ ବିକି ଦେଲା ରେ ଏ ମା ମୁଁ ସତ କହୁଛି ଯାଇନଥିଲି ମା মুই না জানি এ ননি মুই না জানি তোর বুয়া মুখ ধরাবে খা খাই মর খানি বুঝে গেলা খাতানি খা খাই ଯାଇନଥିଲୁ ହଁ ବାପା ବାପା ମିଛ କହିବୁ ତୁଇ ମୁଁ ଯାଇନଥିଲି ଯାଇନଥିଲୁ ଏ ପଟୁ ରହ ଟିକେ ଦଉଛି ହଁ ପଟୁ ତାର ତିନିଟା ଆଖିରେ ଦେଖିଛି ନାହିଁ ତାର ତିନିଟା ଆଖି ଅଛି ଦେଖିଛି ସେ ମା, କିଏ କହିଲା ମା ଯାଇନୁ ମୁଁ ଯାଇନି କହୁଛି ବାପା ମିଛ କହିବୁ ତୁଇ ବାପା ମିଛ କହିବୁ ମୁଁ ମିଛ କହୁନି
বাপাক মিছ কৰিবি তুই যাই নু উচ্চক বিচাৰ মৰি যাও চলো চলো বে চলো বে চলা ই করে দরকার নেই চলো চলো कौन तुझे भाई हो জন্তি মিস যাও हाँ ই করে দরকার নেই মোর ইজ্জত বিগো সির তুমি মোর ইজ্জত বিগো তুমি কি এ মইনি এ বেটি আংটি কজা খাই মা আঙ্গুটি কজা नहीं आंटी को जाते बेटी तरह ही तेरे पास संपर्क कर बेटी ए बजा वाला फेड़ी आनी चलो